वाच नमो देव्यै महादेव्यै शिवायै शततं नमः। नमो प्रकृत्यै भद्रावै नियता प्रणता स्मृता रौद्रावै नमो नित्यावै गौर्यै धात्रे नमो नमः। जस्नावै चण्डीरूपिण्यै शुभावै शततं नमः। कल्याणै प्रणता वृद्धो सिद्धे पूर्वो नमो नमः। नैऋतै भूभृतां लक्ष्मै सर्वाण्यैतै नमो नमः। दुर्गा वै दुर्गापारा वै शारा वै सर्वकारिण्यै हतै तथैव कृष्णा वै धूम्रा वै शततं नमो। अतिसौमा अतिरुद्रा वै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठा वै देव्यै कृत्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतन्यत विधीयते नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु सुधारूपेण संस्थिता नमस्तस्मै नमस्तस्मै नमस्तस्मै। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै नमस्तस्मै सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः। इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानाञ्च अखिलेषु या भूतेषु सततं तस्मै व्यक्तिदेव्यै नमो नमः। चितिरूपेण या कृष्णं एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्मै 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 नमो नमः। ॐ ह्रीं नमश्चण्डिकायै नमः। ॐ ह्रीं नमश्चण्डिकाय नमः। ॐ ह्रीं नमश्चण्डिकाय नमः। त्वं स्वधा त्वं
षट्कारस्वरात्मिका शुद्धागमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचार्या विशेषतः तमेव तं सावित्री तं देवी जननी परा त्वयैव तार्यते सर्वं त्वयैतत्सिञ्चते जगत् त्वयैतत्पल्लते देवी तमन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा